काम कर हले तो शक्ति बाबू के लड़ाई तो कोयला के खिलाफ हले। कोयला के खिलाफ हले मतलब कोयला कोड़े के खिलाफ ना है, यानी लड़ाई हले कि जमीन हमर लगे, माँ समान जमीन हमर पूर्वज के हमर जमीन, यह जमीन में हमारे पूर्वज जोत कोर कर हले, हार जोत हला, धान रोप हला, खेती कर हला, बहियार खेत कोनो खत नहीं कनारी तो कहीं बाइक खेत रहा हले। तो हमने की खेत लगले जैसे आज यहाँ देखे पावे है, इगला से 50 साल पहले रहो, 100 साल पहले रहो या 150 साल पहले रहो, इगला हमने बाप दादा पर दादा कर खेत लगले, यहाँ खेती भी हुआ हले। तो सही खातिर लड़ाई तखन हले कंपनी गिला के कि भाई खेत ठीक है, कोयला कोड़े का हो, हमर खेते जे तारे कोयला है, कोयला से तो देश के नाम से उन्नति कर में कोयला कोड़ना चाहिए, बिल्कुल तो कोयला निकाल, लेकिन जकर जमीन से कोयला निकालमी ओकरा नौकरी देबी कि नहीं? जकर जमीन से कोयला निकालबी ओकरा की मिलते? तो सारा कोयला निकाल के ले जेबी, मन करतो तो गुजरात ले जेबी, मन करतो तो तमिलनाडु, अरे मन करतो तो विदेश भी कोयला कोड़ के ले जेबी, लेकिन बदले में हमरा की मिलते? जमीन हमार, खेती बाड़ी हमार, घर दुआर हमार। तो कोयला जब कोड़बे तो ब्लास्टिंग में तो घरवा हमार टूटते, घरवा हमरे ना टूट है, आवाज कर है तो घरवा हमार टूट है। ओकर कोयला कोड़ल बाद जे गैस बाहर आवे है, जे प्रदूषण बाहर आवे है, जकर से बीमारी भेव है, तो क्या लोग मरे? हमार लोग मरे है। तो सेटे मांग हलाय कि तुम कोयला कोड़े अच्छा बात आओ, लेकिन जे भी कंपनी नौकरी देतो सबसे पहले रैयत के मिलना चाहे, सबसे पहले विस्थापित के मिलना चाहे। यह तो शक्ति बाबू की लड़ाई लगल, लेकिन आज भी चारों दिगे देख ले इतना इतना कोयला के खदान, कोयला के पैसा चल जेतो ओकरा विधायक के चल जेतो, जैसे विधायक के पप्पा के जमीन लग, और बागबारा वाला विधायक तो डोका इतना बड़ा हो, बागबारा के विधायक के डोका इतना बड़ा हो, परसनाथ कर बड़का पत्थरों डाल दबी तो हजम कर दे। रैयत के लाभ मिलना चाहिए, रैयत के जकर जमीन गेल, रैयत के बच्चा के पढ़ाई होना चाहिए। CSR fund व्यवहार है, जिला में DMT fund व्यवहार है, जकर माध्यम से ओकरा शिक्षा स्वास्थ्य में खर्चा करना चाहिए। ककरा ना जकर घर दुआर खत्म भई गेलै, जल लग गेलै, बीमारी खैलै, कम से कम ओकरा पानी मिलना चाहिए, ओकरा बिजली मिलना चाहिए, ओकरा सड़क मिलना चाहिए। लेकिन मिला है ककरा? आधा विधायक के, यदि बात जाए तो DCSP के, और नहीं तखन BDO दरोगा तो है। मिलना ककरा चाहिए? रैयत के मिलना चाहिए। तो सही आज भी लड़ाई होते हैं, जहां लड़ाई आज से कई साल पहले, आज से लगभग 46 साल पहले शक्ति बाबू के मारल गया है 1977, आज 2023 बन गए, यानी 46 साल पहले जैसे हमने के साथ दुर्व्यवहार हुआ। केबल वाला दे दो ना यार। हेलो हेलो ठीक है। रुमाल लिखाते नहीं लगो, ये क्रैंट हो, अपने दो चार जन गुटखा खाओ तो थोड़ा सा गुटखा के बाद समझ के कंट्रोल ना व्यवस्था करते बाकी लला है, बाकी का ना तुझे करंट है। तो आज मोटा मोटी 46 साल भई गए शक्ति बाबू के शहादत दिल, आज 46 साल भई गए, लेकिन 46 साल बाद भी यदि हमने गाँव जाके देखबै आज भी वह परिस्थिति है। कारण का है न शक्ति बाबू हमने नाम हमेशा लिए, जब भी ओकर 2 तारीख है तो हमने नारा लगाइए, 28 नवंबर है तो तखन फिर एक बेर नारा लगेबे, ओकर फोटो हमने फेसबुक में लगेबे, ओकर फोटो इंस्टाग्राम में लगेबे, ओकर जहां मूर्ति है तहां जाके माला चढ़ाई देबै। लेकिन इन 46 साल में, ये 46 साल में लगभग हमने 92 बेर, एक बेर जन्म दिन एक बेर मरण दिन, इन 46 साल में लगभग 92 दिन तो हमने ओकरा याद कर ली है। लेकिन एकर बीच में ये 46 साल में 46 मिनट खातिर भी अगर कोई शक्ति बनतला है तो जीएम बाप बाप करता है। आज 46 साल बीतला है, हमने 92 बार शक्ति बाबू की याद कर लिए, एक बार 2 अगस्त के जब वो जन्म ले ला और जब ओकरा गोली मार ले 28 नवंबर तखनो ओकरा याद कर लिए। 46 साल में ओकरा हमने 92 बार याद कर लिए, लेकिन हमने हिम्मत नहीं कर पा लिए कि 46 मिनट खातिर आज अगर फिर से शक्ति रूप भर के सामने खड़ा भाई जेबा तो आज बड़ा बड़ा कंपनी माने आज बाप बाप करतला है और हमनी से आंख झुकाए के बात करतला है, काहे कि हमें ओकर बाप के जमीन में नहीं है, ओकर कंपनी हमर बाप के जमीन में है। तो आज यदि शक्तिनाथ महतो के श्रद्धांजलि दिया तो हमें कहबो यदि तोहनी माला नाय चढ़ैला तो कोई दुख ना है। शक्ति बाबू कर मूर्ति में माथा नाय नवैला, अगरबत्ती नाय चढ़ैला तो कोई दुख ना है। हिम्मत करिहा, जब कभी अन्याय बताए तो शक्ति बने साहस करी। शक्ति बनने के हमने नियति लगो। यदि तो आई शक्ति नहीं बने खोजे, काहे कि लोगों इटा कहे घरे शक्ति है। अभी हमरो घरे जे पुराना लोग गिलाए के हमार माए दादी के कहा है, खासकर हमार दादी की जानबे करें बुढ़ा लोग के, जब आंदोलन स्टार्ट भले पहली सरकार के 2-3 गो लोग आए मन ओकर पार्टी के कहले तोर बेटवा तो ऐसी मर गेलो, अब तोर नतियो है लाइन में जाए रहल हो तो कहीं इगला नहीं करतो। तो हमने गांव देहात में हटब है कि भाई ओकर बाप झारखंड आंदोलन कर रहा है, जेल गेल है, तो परिवार जकर जे जे लोग गेला जेल गेल है, परिवार की स्थिति खराबी है। चाहे शक्ति बाबू रहे चाहे निर्मल दा रहे, मोटा मोटी जितना लोग ओकर घरे की स्थिति तनी खराब रहे, 2-4 गो रहे ढंग के, तो लोग के ऑटोमेटिक माइंड में इटा सोचे कि भाई वो तो आंदोलन करल है, ओकर परिवार आज देख की स्थिति में है, सही खातिर कभी दूसरा आदमी साहस नहीं करे कि हमू जेल जेबे हमू आंदोलन करबे। तो सबसे पहले हमनी के अपन मन से ही बात के बाहर करे हतो। आज यदि हिम्मत नहीं करबा, कहल गेल है ना कि आज के डेट में सोभिन चाह है, सब लोके चाह है कि भगत सिंह बन के आओ आए कि हमार खातिर लड़ दे, लेकिन हमार बेटवा नहीं, पड़ोसी के बेटवा। सोभिन चाह कि केहू लड़े, हमार जमीन बारी छिनाई रहा है, हमार खेत खरिहान छिनाई रहा है, हमार जमीन में कोयला खदान भई गल है, केहू लड़े हमार खातिर। सभी चाहे कि नहीं कि बीडीओ बेईमान लगे, थाना प्रभारी बेईमान लगे, डीसी बेईमान लगे, एकर खिलाफ केहू लड़े, सभी चाहे, लेकिन हमार बेटवा नहीं, पड़ोसी के बेटवा लड़े दे। हमार बेटा तो अच्छा इंजीनियर बनते, अच्छा डॉक्टर बनते, 2 पैसा कमाए के खेते, यह तो हमने सोच भई गला हो। देखा आज 1.5 साल से हमने गोटे झारखंड घुर लिए, हमनी भाषा के लेके कभी 1932 खतियान के लेके आंदोलन कर लिए, लेकिन पूरा 1.5 साल में एक बात समझ में ले कि यदि झारखंड के सबसे बड़ा समस्या कहल जाए, झारखंड के अगर सबसे बड़ा मुद्दा कहल जाए तो आज भी जमीन के मुद्दा है। आज कहीं देखा बड़ा बड़ा मुद्दा तो छोड़ दा, अभी हाल फिलहाल सिमरी के रघुनाथपुर में कचरा गिरवे खातिर शहर वाला के जमीन चाहिए। पहला तो बात तो शहर वाला सब 50% लोग कब्जाधारी है, यानी ओकरा जमीन कहाँ चाहे, हमर गांव के जमीन चाहिए। तो चल जो भोरा हुआ भी लोग आंदोलन कर है, हिये तोर जाए के गोधर में लोग धरना में बैठल है, तो पटिया चल जो, केनवाडी चल जो, अड़लगड़िया चल जो, बलिहारी चल जो, भोली चल जो, जहां तक तोर नजर जीतो तहां हमने के लोग लड़ाई कर है, कहे जमीन। यानी आज सबसे बड़ा समस्या जमीन के हो। तो आज हमने पे भी कर्तव्य हो शक्ति बाबू के सच्चा श्रद्धांजलि तबे भेटे। आज शक्ति बाबू के जयंती मनवे आइला और वास्तव में अगर श्रद्धांजलि दिया जाए तो शक्ति बाबू के सच्चा श्रद्धांजलि तबे भेटे जब वो जब विचार कर रहा, खासकर हमनी के अधिकार, हमनी खेत खरिहान उगला जिंदा रहते बाँच के रहते। आज हमनी के लोग हर जगह आंदोलन कराते, सबसे पहला कारण जमीन के बचाना। जमीन के ही खातिर बचाना है, काहे कि यहाँ जितना जान बैसल रहा जखन बुढ़ाई जीभा तो जाहिर सी बात है अपन कुछ ना कुछ जे तोर उत्तराधिकारी लगो ओकरा दे के जीभा कि नहीं। जितना यहाँ दादी गिला बैसले हा, जब पता चलतो कि यार 2-4 दिन हमार आखिरी है, यार 2 महीना हमार आखिरी है, तो जैसने लगा पुतैया के मान चाहे ना मान, आए के कन में कभी कि चबिया ले रहा आज के बाद कभी ना, चाहे कभी कि फलना खेतवा है तनी तनी गोबर इतना लागा है बेस से काम करिए। यानी जब संसार से क्यों जाए लागा है, क्योंकि तो विधि के विधान लगे, तब वो अपना उत्तराधिकारी देख के जाए। लेकिन अब अभी जो पीढ़ी है, यहाँ जितना दादी गिला बैठले हा, तो हनी ससैया तो हनी कुछ दे के गेलो गेलो कि नहीं, तो हनी ससैया तो हनी के कम से कम ना तो एक खचला गोबरा तो दे के गेलो ना, तो हनी अपन पुतैया के देख खचला गोबरो नहीं दिए बार बार, खेत ना है, बारी झारी ना है, कुछ ना है। तो भाई जब तो हमनी के तो बहुत कुछ मिल रहा, अपन पूर्वज से हमनी के जैसे मिल रहे 2 एकड़ 4 एकड़ 3 एकड़ जमीन मिल रहा है, लेकिन ई पीढ़ी जो हमनी अभी है एखनी के पास तो कुछ ना है। तो सही खातिर आज अगर हमनी पहला लड़ाई कुछ हो तो अपन जमीन के बचा, क्या कि जमीन माटी से, माटी जो लगो तो मैया से भी बढ़ के हो, मैया जो हो तर मैया, हम मैया से बढ़ के हो चश्मा वाली दादी। मैया जो हो तर मैया, मैया हो अभी दुनिया में, तर मैया बाँचल हो नहीं हो ना? अच्छा हाँ कि ना? मैया बाँचल हो कि नहीं? नहीं हो ना? मटिया हो कि नहीं? जतने तनी हो कि नहीं? तो बस एकर माने की लगो कि मैया से बढ़ के की हो मटिया, क्योंकि मैया एक दिन चल जेतो, मैया के केव नहीं रोक सकल है। एक दिन जोरिया धाय ओकरा जाए भेतो, उटा ओकर नियति में हो, लेकिन ये मटिया तोर हिया तब तक रहतो जब तक कि चांद पृथ्वी सूरज धरतिया रहता है, आकाश पाताल रहता है, तब तक ये मटिया तोर हिया रहतो। तो सही खातिर आज हमनी जब महत्वपूर्ण आंदोलन लगाए अपन जमीन के बचाना। अब कुछ कारण है जमीन हमने जो छिनैले, ओकर कुछ कारण है। सबसे पहला कारण पता नहीं हमनी पूर्वज जहां बसले तहां कोयला खदान। आज मोटा मोटी चतरा डिस्ट्रिक्ट ले, हजारीबाग डिस्ट्रिक्ट ले, रामगढ़ डिस्ट्रिक्ट ले, बोकारो ले या धनबाद ले, ये 5 गो 6 गो जिला दामोदर नदी के बाया कर आवो है। ये नदिया के बाया कर जितना भी 10-15 किलोमीटर के क्षेत्रफल है तहां कोयला के खदान है। यानी हमने जे जमीन गेलै ओकर पहला कारण की लगलै खनिज संपदा, जकर में कोयला के खदान। अब जब कोयला के खदान आले तो जाहिर सी बात है कोयला कोड़ना चाहिए, लेकिन उस समय सदन में हमने की क्यों बात नहीं रखले। सदन मतलब जैसे पान वाला ये चूल पाकल पीएन के देखले है ना, पीएन सिंह के। हाँ, तो जो कोयला के खदान हमने जमीन में निकल ओकर में जो नीति बनता है ये बात रखे गले सदन में, पीएन सिंह के जिम्मा हले। लेकिन चूंकि इंटरेस्ट के खातिर ना लेले, एकर बप्पा के जमीने नहीं गेले, ओकर बप्पा ओकर कन्हैया के भतरा के जमीन जीतले वो बतवा राखते ओकर एक बीता जमीन नहीं गेले, बदले में वो सेंटी जमीन में है। तो जमीन जकर गेलै ओकर आज तक धनबाद से लीडरे नहीं बनल। सबसे बड़ा दुर्भाग्य के बात, चाहे जिस हमें नहीं कहियो कि कोई एक समाज के बात, हालांकि हमनी जे लऽ के ओकर जमीन भारी संख्या में गेलै, लेकिन जकरे जमीन गेलै झारखंड में कोयला उद्योग में जमीन अधिग्रहण में जन लोग के जमीन गेल है, आज दुर्भाग्य के बाद ओकर आज तक सांसद नहीं बनल। जब ओकर एमपी नहीं बनलै तो बात के रखते और पीएन काहे रखते भाई? पीएन के तो अगर यहाँ से निकलियो जीता, अगर धनबाद गोटे कोयला तर समाज भी जीता तो बलिया में ओकर घर है, रह लेता है, तो हमनी कहाँ जीवा? यानी आज 70 साल के इतिहास में कोई सांसद ऐसा नहीं बनले धनबाद में जकर जमीन गेल है और उस सदन में जाके बात रखल। यानी हम एक पहला जो जमीन गेल है कोयला के कारण। तो हमें इतना नहीं कहलिए कि भाई कोयला के निकासी नहीं होना चाहिए। कोयला के निकासी से अगर देश के विकास भेव है, देश के अगर उन्नति भेव है, होना चाहिए, लेकिन नियम है। और भी क्षेत्र है जहां कोयला मिला है, मध्य प्रदेश में कोयला है, चूंकि यहाँ लोकतंत्र का चौथा स्तंभ है, मैं उनके माध्यम से जानकारी दूंगा। मत चूंकि हिंदी में इस बात को इसलिए रख रहे हैं कि हो सके थाना प्रभारी तक भी बात जाए, चूंकि हम लोग आंदोलन करते हैं कोयला के लेकर कंपनी के खिलाफ, तो थाना प्रभारी के कानों तक इसलिए जाए कि लोग लाठी डंडा लेके दौड़ के आ जाता है रैयत को धमकाने के लिए। इसलिए हम हिंदी में बात को रख रहे हैं, बाकी हम अपना भाषण फिर से रखेंगे कि जिस प्रकार हमारे धनबाद बोकारो में कोयला कोड़ा जाता है, मध्य प्रदेश में भी कोयला कोड़ा जाता है। मध्य प्रदेश में सिंगरौली नामक है, उड़ीसा में महानदी तट पर एमसीएल नाम से कोड़ा जाता है, और महाराष्ट्र यानी जहां हम लोग बम्बई बोलते हैं, जहां फिल्म सब बनता है, जहां हीरो हीरोइन का घर है, वहां भी कोयला कोड़ा जाता है नागपुर में, जिसको हम लोग WCL western coal limited कहते हैं। जैसे हमने के यहाँ हो भारत कोकिंग कोल लिमिटेड, এটা बीसीसीएल लगो ना, तो इसी प्रकार एमसीएल है मध्य प्रदेश में, एमसीएल है उड़ीसा में, WCL है महाराष्ट्र में। वहां क्या होता है, यदि किसी का जमीन लेना हो, जैसे अभी सुना रहे थे कि हम लोग का रेती जमीन है और बीसीसीएल जबरन कोड़ने लगा है, ये केवल झारखंड में ही होता है और केवल हम लोग के साथ ही होता है कि हमारा रेती जमीन है, मेरा बाप दादा का जमीन है, उस जमीन का हम लोग खजाना देते हैं, हम लोग उसका रसीद कटाते हैं, लेकिन बीसीसीएल इतना बेईमान है, लोग इतना बेईमान है कि जबरदस्ती कोड़ता है। यही western coal limited, northern coal limited, Mahanadi coal limited, इन लोग यदि कोयला कोड़ता है, बड़ा बाबू थोड़ा सा आप ध्यान से सुनिएगा कि अगर ये कंपनी कोयला कोड़ती है तो सबसे पहले एक टीम बनाती है और उस टीम को उस गांव में भेजती है कि आप उस गांव में जाइए और बताइए कि कितना लोग का जमीन में कोयला मिला है। टीम आके बताती है कि फलना महतो, फलना रवानी, फलना मंडल, फलना इसका इसका जमीन में हमको कोयला मिला है, उनको वहां से हटाना होगा, उनका घर है उस घर को तोड़ना होगा, तभी कोयला कोड़ेंगे। तब उन लोग क्या करती है, उनको आदेश देती है कि आप उनका जमीन लेने से पहले 5 किलोमीटर दूर में, जैसे तेतुल मोड़ी में अगर जमीन लेना है तो नगरी बोवा के आसपास कोई अगर खाली गांव है तो सरकार से मंजूरी लीजिए और उनको जमीन दीजिए। हम जमीन इनका लेंगे, लेकिन पहले उनको जाके जमीन दीजिए और वहां जितना भी काम होगा, जो भी नौकरी चाकरी होगी उन्हीं को मिलेगी जिनका हम जमीन लेंगे, और एक अच्छा पैसा दीजिए ताकि अपना जीवन यापन कर सके। यही यह कोयलवा रंग कोयला, यह रंग कोयला हो, कोयला रंग कोयला, यह कोयला रंग कोयला। लेकिन यहाँ के लोग बेईमान, यहाँ के प्रभारी बेईमान, यहाँ के डीसी बेईमान, यहाँ के दरोगा बेईमान, यहाँ के बीडीओ बेईमान, यहाँ के सीओ बेईमान, यहाँ के लोग बेईमान, से खातिर यहाँ नियम नहीं है। यह कोयलवा, अरे नेतवन तो बेईमान के बाप लगते, उगला बेईमानी ढाल। हालांकि स्थानीय थाना प्रभारी, अगर आप कोयला से संबंध नहीं है तो हम आपके लिए नहीं कह रहे हैं, ये हम all over India, all over Jharkhand के लिए कह रहे हैं। नेतवन तो बेईमान के ढाल लगते, ओखनी तो बातें नहीं करे, अपने के 24 में सीधा गद्दी से उतार के हर है कोयला के खदान के बलुआ में के पटक दो। यानी हमने सह खातिर आज बकायदा हमें एगो निवेदन हाथ जोड़ विनती करबो हन कि जितना कोयला कर खदान धारी हमार लौ कहा, जितना हित कुटुंब हमार, जितना लौ कहा कोयला खदान धारी, सबसे हमें पहला विनती करबो कि सभी घरे कम से कम ऐसा जानकार गिदर है चाहे भाई बहन है चाहे जे कोल बियरिंग एक्ट जाने, जे लैंड एक्विजिशन एक्ट जाने, जे कोयला के नियम कानून जाने, तब जाके लड़ाई कर सकल है। तो सही खातिर हमें आने वाला पीढ़ी से सभी नौतन भाई नौतन नूनी क्लास में कहबो कि हिंसा चले 1-1.5 घंटा मना ना हो, लेकिन कोयला के कानून बढ़िया है कि तोहनी बाप दादा के जमीन कोयला के खदान के ऊपर। विनोद बाबू हटे का पढ़वा लड़क में की लगल, यह पढ़ाई कि तोरा अपन अधिकार के पढ़ाई भी पढ़ना हो। और लड़ाई मतलब पढ़ल बाद फिर लड़ना भी हो, ऐसा बात नहीं कि तो पढ़ ले चुपचाप भाई गए। आज हमने पढ़ लिए तो झारखंड खातिर लड़ाई है कि नहीं? अगर हमने चुपचाप भाई जीत लिए तो हमने अच्छा खासा पढ़ल लिखल लगलिए, छोटे मोटे एगो 20-25 हजार के नौकरी मिल जेतले, बियाह शादी कर तले, अपन परिवार देखते लिए। तो विनोद बाबू की कहल है, पढ़ो और लड़ो, यानी पहले तो पढ़ ले, और यदि कोई पढ़ ले तो जे समाज के बीच जहाँ बेईमानी भई रहा है तो ओकर खातिर लड़। तो आज हमने लोग की कर लो, पढ़े तो ठीक ठाक पढ़ल थोन, लेकिन लड़े टाइम लाल पियर मुर्गा लेके नदी धारी मुर्गा लड़ल था। हमनी करो कमी हो ना, लोग के दोष दिला थोड़ी है। तो पीएन सिंह के अकेले दोष दबी, राज सिन्हा के दोष दबी तो नहीं ना है, तो हमनी में भी कमी हो। विनोद बाबू जीवन भर कहले पढ़ो लड़ो, पढ़ो लड़ो, पढ़ला और मुर्गा लड़ेला, और नहीं तखन गोतनी गोतनी कपार फाड़ देलो। काल्हे एगो मीटिंग में गेल लिए, एगो मीटिंग में गेलिए, एगो गोतनी गोतनी रिपोर्ट हो कपार फाड़ देल। हे गो ई लड़ैया विनोद बाबू नाय कहल, गोतनी और गोतनी लड़ैया विनोद बाबू नाय कहल हलै। पीठे भाई के लड़े के मार के कपार फाड़ देलो। लड़ाई अगर तोरा लड़े के हलो तो दे इतना लोग कब्जा कर लेलो। कहाँ के ABCD अलिया मने आरा बलिया छपरा दरभंगा के लोग है के अरबों लाखों रुपया तोर जमीन से कमाए लेलो। लड़ना ही हलो तो हुआ लड़तल है जहां तोर जमीन गेल। लड़े के हो तो भिनसरिया जाके बीडीओ से लड़िए, सीओ से लड़िए, जे तोर जमीन वहाँ फर्जी एकरा ओकरा चलाए दे हो। लड़ना कहाँ हलै और हमनी लड़ा है कहाँ? हाँ दे हियो देख लिए पटिया बाटे अखनी अपने अपने में केस करा करी भाई गल के। इस प्रकार से हमने सामाजिक व्यवस्था के खराब कर दिला है कि हमने लोग अपने लड़त हो, अपने लड़त हो। जहाँ लड़े खले तहाँ बज के नहीं पड़ा तो कोका बनिया थोन गूंगा बनी के साजला थोन, और जहाँ लड़े नहीं चाहे तहाँ लड़त हो। भाई भाई कपार पटाए दिला। अरे भाई भाई तो सुन लिया, गोतनी गोतनी सुनाई। जगह हेतै तहन काटि देबै। तो ई लड़ाई का विनोद बाबू नहीं कहल है। यदि मने राखल है कि नहीं, विनोद बाबू कहल है, हमर घर विनोद बाबू फोटो है और फोटो के नीचे लिखल है पढ़ो और लड़ो, तो ई लड़ाई की नहीं कहल है। लड़े करे हो आधे जीएम हो, जीएम से जाके लड़िया, सीएमडी है, सीएमडी से लड़िया, और कहे नहीं लड़बा, जीएम बापे के जमीन लगे की, लेकिन तोहरा निक हमरा निक बापे के जमीन लगाय लगाय ना दादी, गोबर फेंका हले कि नहीं, जमीन नहीं फेंका हले ना, तो गोतनिया के कचकच नहीं करी है, किच किच कचकच करे का हो जीएम के ऑफिस में करी है और हंसुआ ले के दी है। ऐसे 70-80 साल तो तोर भैया गेलो, आरो बाचे खोजे है की, हाँ? आरो बाचे खोजे हैं तो हंसुआ ले के जीएम ऑफिस दी है, यदि बात नहीं मान तो रेत दी। ऐसे तो तोर कतना पीढ़ी बर्बाद भई गेलो, शक्ति के अखने ना मारलो। हमर एकर में की हमें हंसे वाला बात कहलिए, हमें तो पहले कह ले लिए कि बात नहीं मान तो तबे रहता कहो, पहले मान ले कानून के बात कर, जमीन ले है रोजगार दे, जमीन ले है मुआवजा दे, जमीन ले है विस्थापित कर, जमीन ले है सीएसआर फंड के प्रयोग कर, जखन नहीं बात मान तो धर के रेत दी, और नहीं पार में तो हमनी के समय समय मारबे करतो। 77 में मारले ना शक्ति बाबू के, 77 में मारले, 87 में मारले निर्मल दा के, 10 साल बाद फिर देखे लास्ट 7 आयल है, 77 के बाद 87 ई बार ककरा मारले, निर्मल के मारले, और फिर 2007 यानी फिर लास्ट 7 आयल है, 77 87 2007 अबरी ककरा मारले पता हो, सांसद सुनील महतो के। तुम्हें यदि कहे कि हाँ बाबू इटा की कथा कहे रे, रेते ले कहे तो तुम्हें मार चाहे नहीं मार, ई बेईमान गेले दुष्टहा गेले, समय समय तोर लोग के मारते रहते, ताकि एखनी नजर तोर जमीन में हो, एखनी नजर तोर जमीन के भीतर जे कोयला कर खदान हो सैटाई हो, एखनी सब के पैसा दिए पड़तो, एखनी चोर गिला के गुंडा गिला के बदमाश गिला के पैसा देतो, लेकिन रैयत के दिए नहीं पड़तो। तो सही खातिर आज वास्तव में शक्ति के शहादत के श्रद्धांजलि तबे भेटाए जब शक्ति बने के हमनी में साहस है, हर घर से शक्ति बने है। तो आज यदि हमने नहीं बने पारला तो 20 बच्चर बाद कुछ नहीं बचतो। तो हनी गाँव जा खड़ा है बुझाओ 20 बच्चर बाद की स्थिति रहतो, जन गवाए आज खड़ा है कहने बात के लिए रखा है, 20 साल बाद की नियत रहते बताओ तो। 2 साल हमें तो 20 साल बहुत बड़ा कह दे, 20 साल बाद ही गांव की स्थिति रहतो। हैप्पी बर्थडे रहतो। अच्छा तब तक बीच में याद कराया दिलो, हमें कारण बतो हलियो कि हमने जमीन कैसे गेलो, पहला कोयला के खदान, दूसरा मद मताल।